उस तस्वीर बणजारे को दावत देता है। न्यू बोल्या, एकला नहीं भाई, सारा कुणबा आवे। वा सोरठ भी तस्वीर बणजारे के साथ दावत खाने के लिए गए। सभी बणजारों को धक्के देके महल से बाहर निकाल दिया, वा सोरठ राख ली। न्यू बोल्या, रै इसी दावत नहीं देनी थी। कैसे? क्या लिखा है पंडित जी ने? सुनिए। भाई अशोक मिर्जापुर से 100 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। मेरे भाई पवन 100 रुपए से सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। मेरे घनिष्ठ मित्र भाई मोनू धनाना से 100 रुपए से सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। लोगो, इन बातां नै कड़े ठिकाणा, चाहे कोई कितनी नकल करे। ये तो पुराणी बातें हैं, इनका मुकाबला ना हो। अर ये थोड़ी देर की बात हो है, आणा तो वो एक चुटकुला कह रखा है ना, बोले, आणा तो एक दिन बोनट पे है। समय का हेर फेर है, बूढ़ले बैठे, इनका बोरी के सामू जामे जब तय थोड़ी न है। ये मन्नै पुराणा कर रखा है, ये हमारी संस्कृति है, संस्कृति को जिंदा रखना चाहिए। सभी कलाकारों ने एक नै भी अभद्र नहीं गाया, एक बार सबके नाम से जोरदार ताली बजाओ। यहाँ गौ माता की सेवा के लिए, गौ माता के लिए जितना दान, जितना चंदा, जितना सहयोग हो, उसके लिए ये कार्यक्रम रखा गया। न्यू कहण लाग्या रे, इसा यार नहीं होणा चाहिए। अरे इसी दावत आज पहली बार खाई है। कैसे? आदरणीय सुरेंद्र पुठी जी 100 रुपए से सम्मान करते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। पुरगांव से बलजीत यादव जी 100 रुपए से सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। गौर करना। Hello, hello. हाँ, कलाकार महोदय, एक मिनट, एक मिनट वेट कीजिए। एक नाम छूट गया था, बहुत ही दानी वीर, दादा फुल्ला परिवार, 51,000 रुपए रमेश ठेकेदार ने दान किए। बहुत बहुत धन्यवाद दानी वीर। जोरदार ताली बजाओ भाई। कार्यक्रम शुरू। ताली बजाने से हमारा कुछ नहीं जागा। किसे दानी वीर की श्रद्धा हो 11,000 की, वो थारी तालियां ही गड़गड़ाहट सुणा, न्यू कह देगा 21 कर दो। बजाओ ताली उनके नाम से। भाई हरिंदर बहुत बढ़िया गायक है, महाशय सुनील दुजानिया के शिष्य हैं। आज उस महान आत्मा की, महाशय सुनील दुजानिया की जयंती भी मनाई जा रही है। 500 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। और ये जो स्टेज सेक्रेटरी हैं, जो मंच संचालक हैं, एक मिनट, मैं आपके बारे में बोल रहा हूँ जी। ये जो मंच संचालन कर रहे हैं ये भाई, 2 घंटे घंटे कस्सी बाह ल्यो, 10 मिनट लगातार बोल ल्यो, बराबर हो, बहुत मेहनत लगती है जी। आपसे एक निवेदन है, थोड़ा गायक के साथ तालमेल बना ल्यो, एक कली हो जा, बीच में मत बोल्या करो। बोलो। समय की गरिमा को देखते हुए हमारे कुछ दानी सज्जन हैं जो